हे राम हे राम। जग में साचो तेरो नाम, तू ही माता तू ही पिता है, तू ही माता तू ही पिता है, तू ही तो है राधा का श्याम। हे राम हे राम। तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारू धाम। हेलो दबा तसा परम आदरणीय श्रोता समाज, लोग भोजपुरिया में कही जरा कराची ले जाना तई बाँची ना, पगलैला में कहते या तो धन से मातल बा न तब घमंडिया है। अमरता जीवन का हास विसर्जन ही है परम प्रकाश। अब चली तनी महाभारत में जनघरी पांचों पांडव के वनवास भइल, धर्मराज के प्यास लागल जंगल में, भीम से कहले जे भीम हमारा प्यास लागल बा पानी की व्यवस्था करो। भीम गोइले सरोवर के समीप, उस सरोवर के समीप एगो यक्ष रहत रहे, जनक हमने के भोजपुरी में प्रेत कहले जा, भूत प्रेत। भीम सोचले जे पनिया पी ली या भैया खाती पनिया लेके जाई। यक्ष कहलस कि भीम खबरदार, यदि पानी पीना चाहते हो तो मेरे प्रश्नों का उत्तर देना पड़ेगा। तब भीम बलवान रहले, 10,000 हाथी के बल रहे। कहले कि आज तक हमरा से ऐसे केहू कड़ेर भाषा में केहू ना केहू बोलेला, तनी सामने आवा ना तहर मुड़िया में मोड़ दे। तू के हो तनी सामने तनी आवा। कहले यक्ष कहले कि यदि पानी पीना चाहते हो भीम तो मेरे प्रश्नों का उत्तर दो। प्रश्न के उत्तर ना दिहले पनिया गोइले छुए, स्पर्श कैले तले मूर्छित हो गए। अर्जुन नकुल सहदेव चारों भाई मूर्छित हो गए। जब धर्मराज गोइले जब सरोवर के समीप तो देखा तेरे कि चारों भाई हमार मूर्छित अवस्था में बाड़े। धर्मराज पहले चारों ओर देखले, कहले जे आखिर जा कोनो तो शक्ति बिया। यक्ष कहलस कि धर्मराज, यदि आप अपने चारों भाइयों को जिंदा देखना चाहते हैं तो मेरे प्रश्नों का उत्तर देना पड़ेगा। धर्मराज कहले जी आप कौन है, पहले सामने आइए। यक्ष सामने प्रस्तुत भइले। 24 को प्रश्न कहले बड़े महाभारत में, 24 को प्रश्न के उत्तर देवे लागल जाई।
तो 24 घंटा लग जाएगा। पहल का प्रश्न कहले कि बताइए इस दुनिया में आश्चर्य क्या है और दुनिया में सत्य क्या है। धर्मराज प्रश्न के उत्तर दिहले, इस धरती का नाम है मृतलोक, अभी तक आप जिंदा हैं, यही दुनिया में आश्चर्य है, एक दिन सबको मर जाना है, यही दुनिया में सत्य है। अब चली गीता में भगवान श्री कृष्ण दूसरा का अध्याय का श्लोक नंबर 20 में कहते रहे, न जायते मृत्युवाद कदाचित भूत्वा भवितावान भूयः अजोनित शास्त्रम अयम पुराणे हन्यति न हन्यमाने शरीरे। अर्जुन, आत्मा न तो जन्म लेती है न मरती है, आत्मा तो अजर है, आत्मा तो अमर है। जैसे वस्त्र पुराना हो जाता है, हम लोग नया कपड़ा धारण कर लेते हैं, उसी तरह शरीर के जर्जर हो जाने के बाद आत्मा दूसरे शरीर में धारण कर जाती है। अब चलिए, भारत के पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी मृत्यु पर 2 शब्द कहले, लिखले कि टूटे हुए सपनों की कौन सुने सिसकी, टूटे हुए सपनों की कौन सुने सिसकी, अंतर की चिर व्यथा पलकों पर ठिठकी, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूं, गीत नया गाता हूं, गीत नया गाता हूं। अब चलिए, अंग्रेजी के राइटर H.W. लॉन्गफेलो लिख ले, लिप्स ऑफ ग्रेट men fall tremendous weak in back, our lips sublime and departing leave behind us footprints on sins of time। कहले कि मैनिज मोटल मनुष्य मरणशील है, इस धरती पर जे आइल बा ओकरा जाए के बा। आज हमने के स्वर्गीय रंभा देवी वो माता जी के आज हमने के आइल बनिया श्राद्ध क्रम में। श्राद्ध किसे कहते हैं? किसे कहा गया है संस्कृत में कि श्राद्ध इदम श्राद्ध्या, जो श्राद्ध श्रद्धा पूर्वक किया जाए उसी को श्राद्ध कहते हैं। ते पूरा परिवार के हमारा तरफ से तहे दिल से स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। हमनी के गार्जियन व्यास सोनू संगदिल जी के पिताजी, गुलाब शर्मा जी के शिष्य लड्डूलाल सिंह जी के कोटि कोटि वंदन करब। हमनी के गार्जियन है वहाँ के प्रणाम करब। सोनू सिंह संगदिल जी के हार्दिक हार्दिक स्वागत बा, जरा कलम के अब लेखनी के जवाब नहीं है भोजपुरी जगत में। मंडली के हमारे वही पुराना कलाकार बेंजू बजाओ तनी निर्मल जी, उपेंद्र जी नाल पर, सत्येंद्र यादव जी, आर्गन का साउंड ज्यादा आर्गन के। रामचरितमानस कर चैता गोस्वामी तुलसी बाबा रामचरितमानस में एगो दोहा लिखने, नहीं विद्या नहीं बाहुबला नहीं खर्चन को दाम, अमोसो पतित पतंग को तू पति राख हो। हे भगवान, हमरा लगना विद्या बाना, बुद्धि बाना, विवेक बाना, जोग जाने ले ना तपस्या जाने ले, हमरा लगे कुछ बाना, लेकिन कामना रखले मैंने बहुत कुछ के। अर्थ न धर्म न काम और ची गति न चहो निर्वाण, जन्म जन्म श्री राम जी पदा यह वरदनु। अपना मनुष्य, हर एक मनुष्य अपना जीवन में यह 4 गो चीज चाहेला। कौन कौन चाहेला? हनुमान चालीसा के पहल के दोहा में लिखले बड़े तुलसी बाबा, रोज हमनी के पढ़ी ले जा। श्री गुरु चरण सरोज रज निजमन मुकुर सुधार, बरनौ रघुबर विमल जस जो दायक फल 4। 4 गो फल कौन कौन है? अर्थ धर्म काम मोक्ष। हर एक मनुष्य अपना जीवन में यह चाहेला, लेकिन सभकरा का सब कुछ ना मिल पाए। कर्म कर्म के बात बा, केहू के कुछ बात है, केहू के कुछ नहीं खे, केहू के कुछ, केहू के शरीरे बढ़िया बा बानो, केहू के धन बा तो मने नहीं खे, केहू के मन बा तो धनवे नहीं खे, केहू अर्थे बिना व्यर्थ भइल बा रोड पर मारल फिरता। ऐसनो रवा सब दुनिया में देखल हो कि 5 ताला घर बा, केहू दिया बत्ती बारे वाला नहीं। तो दुनिया में हर एक चीज हर एक आदमी के नाम मिले। चली जाते वही माई के दरबार में।
जनमाई के कृपा से हमने के गाई ले जा बजाई ले जा। हमरा शब्द पर ध्यान दे। अंक गणित नाही बीज गणित सिखनी, रेखा गणित के पणित नाय माई। नीति शास्त्र राजनीति शास्त्र नागरिक शास्त्र, गीति शास्त्र से भी परिचित नाय माई। क्षेत्र मिति जयामिति नाही त्रिकोण मिति, सांख्यिकी के सूत्र भी विदित नाय माई। चंचल बाचित संग आज हित मित केहू नहीं खे, तोहा छंद सिखनी कवित नाय माई। परम पतित हम त चरण आश्रित रौरे। एगो दुनिया में पतित आदमी होले, आ एगो अति पतित होले, आ एगो परम पतित होले। तो ये माई अब हमारा से परम पतित है दुनिया में केहू बाना। परम पतित हम त चरण आश्रित रौरे, जानी राउर ललित चरित नाय माई। अरे दस भुजा हे शिकारी के महतारी अम्बे, कतही होई विभय भीत नाय माई। बड़े एगो पुरान फिल्म के लय हमरा याद पड़ल बा। यो घड़ी के लय जाना घड़ी हमनी के जन्म ना होई, ओ घड़ी रवा सब के जमाना होई। कौन दीवाना अपना दीवानी के देखले बा तो कहले बा, कौन प्रेमी प्रेमिका के देखलस तो कहलस, चाहे बुढ़वा अपना बुढ़िया के देखलस तो अरे बुढ़िया जीवन के कोनो ठीक नहीं खे, कहिया संग छूट जाई केहू नहीं खे जाना। ऐसे आ जाइल बाड़ू तो दिल खोल के मिला। लग जा गले कि फिर ये हंसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो। लग जा गले। यह गीत के लता जी कितना सुंदर अंतरा पेश कैली। हमको मिली है अरे आज ये अरे घड़िया नसीब से, जी भर के देखे अरे लीजिए अरे हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो। शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो। अर्जी करत बा गर्जी मर्जी तोहार बा, तोहरा सिवा
मासार दे केहू ना हमार बा तोहार बा तोहरा सिवा मासार दे केहू ना हमार बा हर एक कलाकार लोग पुरस्कार से सम्मानित कैले बने जे कि भोजपुरी जगत के घरे अब कहे के नहीं है सोनू सिंह संगदिल जी हर एक कलाकार लोग दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत करब अभिनंदन करब वंदन करब हमोह महानुभाव के स्वागत करबे गो माला से सोनू सिंह संगदिल जी के पिताजी बाढ़े पुत्र पिता के धर्म है यही तरी ना जरूर केहू घर में खानदान में केहू लयदार हुई तो अबे केहू निकलेला बाढ़े पूत पिता के धर्म है आ खेती उपजे अपना कर्म है आ जाई तनी गार्जियन कतनो कहाई तो कम है भाई यहाँ सब का वो जमाना कहीं ब्यास जना घरी बेंजू ना बजत रहे हारमोनिये पर 40-40 जोड़ी झाल बाजे 50 जोड़ी बाजे तने को जोरदार ताली से स्वागत होगा हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा जी जी हार्दिक अरे गोड़ लगता नहीं यही तरह और मान सम्मान बन रहा है हार्दिक हार्दिक स्वागत बा हम वही चौपाई के कहब जो न चौपाई के हर एक व्यास लोग कहेला उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भे ब्रह्म समाना त खाली कौआ नियन पर चला से ना हुई चौपाई के अर्थ जानी उल्टा नाम जप के वाल्मीकि जी ब्रह्म का समान हो गए हमने के सीधा जपत नहीं जा तो अब वो दिनों राती गोड़े में गिरत नहीं जा तो नाम जपला ला फायदा उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भे ब्रह्म समाना उल्टा नाम जप के वाल्मीकि जी ब्रह्म का समान हो गए हमने के सीधा जपत नहीं जा तो अब वो दिनों राती 99 के चक्कर लगा रहता एक और लूट के राजा हो जाते अरे का लूटबो का राजा हो खबो सब किस्मत में लिखा गई ए माई आज बूढ़ा ब्यास के नाई बीच मझधार में बिया देखत नहीं माई जेने देखत नहीं जा सूस घरियार लौकत रे स बड़का बड़का मुड़ी वाला ए माई तोहार माई कृपा बा भंवरा में पड़ल बानी पतवार धरम अरब के रुपया है प्रणाम करते नहीं हार्दिक भैया देखा सीटी ना दे जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन व वंदन बरवा के कोटि कोटि प्रणाम करते नहीं परिवार के ही तरीमान सम्मान ए माई बन के खेवैया नैया के पार कोरमा बड़ुए लाचार लइका बड़ी तेज धारवा तोहरा सिवा
मासार दे केहू ना हमार बा इतनी शक्ति हमें दे न दाता मन का विश्वास कमजोर हो इतनी शक्ति हमें दे न दाता मन का विश्वास कमजोर हो हम चले एक रास्ते पे बड़ी बड़ी मान सम्मान के है यहाँ के अच्छा अच्छा ये परिवार के माध्यम से बहुत बहुत धन मिलल हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अरे सब के ही तरी मान सम्मान बन रहे देखी केहू बड़ ब्यास है केहू छोट ब्यास ना सबकर समय करावेला समय के चक्कर हो कब केकर मार्केट आ जाई ई केहू नहीं जाना अपना आँखी के देखल बात कहतनी आज से 20 वर्ष पहले दिनेश लाल यादव निरहू जन घरी उनकर कैसेट आई रहे कि बुढ़ावा मलाई खाला बुढ़िया खाले लपसी हमारा जिला में उनकर कार्यक्रम रहे जान तनी कितना आई रहे 3000 पर यह दिनेश लाल यादव निरहू आज माइये के कृपा बा के बड़ा हीरो से सांसद बन गई है खेसारी लाल 2.5 करोड़ के गाड़ी पर चलता रहे और उनका बाबू मंगरू यादव के 100 किलो किने के जोगाड़ ना रहे विचार करो ए महाराज दुनिया के तो बात छोड़ी बैठ महाराज हमारा गांव के एगो लड़की 13 साल के इतना भोजपुरी जगत में गर्दा कबर ले भी बाप रे बाप ओकर नाम है शिवानी सिंह जेने देखो ओने ओकरे गाना ए घड़ी बाजता एगो उस समय रहे जे शिवानी सिंह के माई दूसरा के धान रोपस आ बाबू बिया का बारस बाबा ढोस इहे आज अतना ओकरा के रुपया भइल बा चाचा गांव में केहू के जमीन बेचाता नु तो ओकरे लिखाता ई माइये के कृपा हो हमरो पर माइये के कृपा हो एगो समय रहे जे घरे खटिया ना रहे त मंदिर पर जाकर सूती आज हनुमाने जी के कृपा बा के चारों ओर घूमत नहीं जा दौड़त नहीं जा एहू व्यास पर माइये के कृपा हो कैसे देखा तनी आज हाथ में गहना कान में कुंडल चारों ओर माने तो गहना का माने कमिए नहीं है एगो सलाह दे तनी ए हल चल तनी है ना ताको मैं सुनो चारों ओर तक गहना बढ़ले बा कान में हुई गोल बा हाथ में हुई गोल बा एगो हे में गढ़ावावला न कबूल माने ठीक रही आय हाँ ओकर नाम नासा मनी हिलनी ना ना ठीक बात देखी चाहे भैया धन रुपया होके तो गहना लगावे के चाहिए कान में कुंडल लगावे लगे भाई जकरा कह रही से ही लगाई बात बाकी ना कहत रहे है एगो इनकर ई कि हमर बेंजू वाला का मुहावा हो गइल बा म्यूजियम में धरे लायक तब का जने म्यूजियम में तहर सोर्स पर भी बाकी ना कहां लेके जइबो हलचल तहर घरवा म्यूजियम ल कम थोड़े इनकर मुड़िया ले जा अपना घर में धर दी आ सुनो अरु का हिनकर मुड़िया जनता रहो हिनकर मुड़िया दे जनता कहां कती ओई बेंजू वाले बे सुनो इनकर मुड़िया दे बैगन के खेत में टांगा के बैगन के खेत में इनकर मुड़िया टांगो मैं एकदम घोड़पड़ा से एकदम जियान कर ए भाई कई को बात लागे ले बतियावे नु हलचल बाबू देखा अपने कहले है जे कुछ कहे के नहीं आ खुद देले बड़े आ कहतर जे तोहरे भरोसे माई तहर बबुआ गावता तोहरे भरोसे माई लजिया बचा लो आई के बुढ़ावा बोलावता लजिया बचा लो आई के बुढ़ावा बोलावता ए माई
संग दिल सोनू के तोहरे चरणन से प्यार बा तोहरा सिवा माँ सार दे केहू ना हमार बा संग दिल सोनू के तोहरे चरणन से प्यार बा तोहरा सिवा माँ सार दे केहू ना हमार बा बाबा धन्य हम मास्टर धन्य जा अब तो तार मूड़ी बेचा गई इहे माने हो कहते रहे का दो हमार बेंज वाला लई बजावे लगी पटना से चलत दवैया हो अब महिषासुर के का दो मरले बड़ी मैया हो ई तो बढ़िया लई बजौले बड़े ई कौन गलती ई तो कोनो गलती निखन पेश कैले ई तो भाई तो परसवे दिन हई बजौले मान ले बिया हम के पति अब पगली देखावे अगरबत्ती बोलल चाहती है हई सोती एगो माई के पचरा गाई अपना माई से बढ़ के देवी अब बाप से बढ़ के देवता दुनिया में केहू हो ना अपना माई बाप के एक लोटा पानी नहीं खे दिया दौड़ जाता रह देव घर भोला बाबा पागल थोड़े हो जरा जटा से गंगा जी निकल तरी उनका कहे जल के कमी थोड़े बा हमार कहे के माने ही नहीं खे तू भोले बाबा पर जल मत चढ़ावा जल चढ़ावा लेकिन माई बाप के पिया के ना तो भोला बाबा पागल ना हो वो कहेलन ई जेकर जामल है जब ओकर ना भई ई जेकर जामल है जब ओकर ना भई तई हमार होई ले जौना पर ढारा तरे उसने आशीर्वाद लेके चल जाओ अपना माई बाप का सेवा करो कौना माई बाप के जन्माई तरह का 9 महीना गर्भ में रखले बड़ी जन्माई तरह का दूध पियोले बड़ी एक विद्वान का कथन है जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं चलो तनी पचारा गायब जा ए भाई लाल तरवर मोती तरह जे फोटो में हवा बांधता बताई हवा बांधता अब देख भाई देख पहले भाषा पत्नी ऐसी बानी बोलिए मन का आपा खोए और को शीतल करे आप हो शीतल होए हम बढ़िया बाजे भाई तू बढ़िया को ब्यास हो कलाकार हो तू लागत तरफ अनाप शनाप भाषा बोले रवा ऐसे ना बोले के रवा ऐसे देखिए ऐसा शब्द के प्रयोग रवा मत करी ना तो हम कहते नहीं कि सुधर जो ध्यान दे बबुआ अब का करो ऐसे रवा बोलो तो हम कहते नहीं कि सुधर जो लाल तरवर मोती अरे जड़ल बाया चरवा ए रामनी में हो तरवा तमाई मोरी लावे दरा भरावा ए रामन में हो तरवा ए रामन में हो तरवा
प्रिंस बाबू हमरा के बड़े बड़े रुपया हमरा के देहने अंश बबुआ हमरा के पुरस्कार हमरा के दल रहे है बबुआ पढ़ लिख के डॉक्टर इंजीनियर कलेक्टर बने हो ये परिवार के नाम रोशन करे हो हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा हर एक कलाकार लोग के प्रिंस बाबू पुरस्कार देवे जा रहल बने ए माई अढ़ौल के हारवनु शोभे माथा पर गजरवा ए राम निमिय हो तरवाना तो बघावा बैठल बा बजरवा ए राम निमिय हो बड़े बड़े रुपया मिलल पुरस्कार है परिवार के माध्यम से हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ए माई ये अपना माई बाप के ना हुई तो दुनिया में केहू के ना हुई अपना माई बाप के सेवा कोई कहीं जाला ना कहीं ना जाए माई बाप के सेवा करब तो कबो ना कबो तरह के मिली जवन तू करब अपना माई बाप का संग है ता आवे वाली पीढ़ी तार लइकवा देखता जे हमार बाबूजी अपना माई बाप के कैसे कोइले बड़े जैसे करब वही तरी वो करी तू अपना माई बाबू के वृद्धाश्रम में भेजबो त तहार लइकवा तार के घरे रखी ओहो जब तहार समय आ जी तो कही कि राह धर सेवा करो मेवा मिली बाप महतारी बहा लगले बबुआ एक ही सरवनु बाटे अभी हमनी और अच्छा बा यूपी बिहार झारखंड में भी ठीक बा हमनी के बूढ़ माई बाप के हमनी के सेवा हमनी के करत नहीं जा ना तो रोज हमनी के यूट्यूब पर चाहे फेसबुक पर देखत नहीं जा कहाँ कहाँ वृद्धाश्रम चलता बाप रे बाप एक घड़ी तो सबक से लोग का हो तो फलाना बाबू एकदम इंजीनियर बड़े कहाँ रहे तो बॉम्बे में अब बॉम्बे में का करता रहे एगो 20 लाख का फ्लाइट एगो 4 लाख के बुलेट लेके आ चाबी ऐसे ऐसे घुमाता रहे ये कहता कि जी आप कौन हम इंजीनियर हैं अच्छा कहाँ रहते हैं यहीं पर रहते हैं बॉम्बे में रहते हैं तो यहाँ पर कौन कौन रहता है हम रहते हैं बीबी बेटा माई बाप को कहाँ रखे हैं गांव पर रखे हैं अच्छा गांव पर वहाँ कौन माता पिता को सेवा करता है आयरु गैरू हमको समझते हो का 5000 के नौकर रखे हैं माई बाप के सेवा करे खातिर ये करे के कहल जाला पढ़ल लिखल बोका अरे पागल दुनिया में हर एक काम नौकर से करवाया जा सकता है लेकिन 2 काम खुद करने का चीज है क्या? एगो माई बाप का सेवा बीबी से प्यार कितने धन के गुमान में कह दिए कि माई बाप के सेवा करने के लिए 5000 का नौकर रखे हैं तो एगो और 2000 का नौकर रख ले मौगी से प्यार करी मौगी से प्यार करी और 2000 का रख ले नौकर पागल कहीं का ये हो हमने के लोग कहता जब बहुत फलाना आगा हो गलो अरे का आगा हो गलो अपन संस्कृति हमने के भुला कोई नहीं जा अपन संस्कृति हमने के भुला कोई नहीं जा एगो हमरे गांव के हवे अब मने का कहे के उनकर 2 गो लड़का एगो लड़का अमेरिका में आ एगो लड़का ऑस्ट्रेलिया में जब माई मर गई तो बड़का लड़का कहलस कि छोटका से कि सुनो माई मरल बड़ी ए में तू चल जा बाबू मुहन तो हम जाई ये करे के तो लोग कहता जे बहुत आगा बढ़े से विकास करता है बहुत विकास में बढ़े से का विकास अपन संस्कार छोड़ के विकास में कबो नहीं हो सको भा लगले बबुआ एक ही सरवनु बाटे शिकारी के पचरवा
कुछ दिन पहले हमने के देखनी जाऊ सहारा इंडिया के सुबरतो राय मर गए आ दोनों लड़का श्राद्ध मनाइले से ना का करे हो का हो धन मने का रुपया मने का ए रामनी में हो तरवा तो बुढ़ावा गावे या ठो पहरावा ए रामनी में हो तरवा और चलते चलते हनुमान जी के मारी जा और बाद में हलचल जी के लेकिन गायत्री बाबा के भाव में गावे के बहुत लोग आवता लेकिन अब केहू गायत्री ठाकुर होई ना कैसे भैया तने बनाई तुलसी बाबा 12 बजे रात में जब अपना ससुरारी पहुंचले बेनवा के तनिक सा बहुत बेस हो गल तनी मीट ट्रेवल तक तने करके मीट करो हेलो 12 बजे रात में जब अपना ससुरारी पहुंचली तुलसी बाबा जब पहुंचले तो रत्ना कहली जे राम राम छी छी जितना हाड़ मास के शरीर से प्यार कैले बड़ो उतना राम से प्यार करते तार जीवन रूपी नैया पार लाग बोली लागल गोली मेहरारू भैली गुरु वही दिन से असली जीवन के जतरा शुरू अब रावा साहब विचार करो तुलसी बाबा अपना मेहरारू के छोड़ ले कब रामचरितमानस के रचना कैले कब लगभग आज से 400 वर्ष पहले वो घड़ी यूट्यूब के जमाना ना रहे ना वो घड़ी कैमरा रहे विचार करब ना फेसबुक चलत रहे ना मोबाइल रहे तुलसी बाबा राती में जब गोइले तनी विचार करब खाली रामायण खाली गावला से ऐसे हमने के शिक्षा का मिलता खाली गावा अचल जा सुनी जब 12 बजे रात में जब पहुंचल आज जब उनकर औरत रत्ना उनकर के धीर कर ली इस संसार के लोग केहू देखे खातिर ना गोई रहे केहू गोई रहे देखे ना ऊ कैसन बाड़े जे उनकर मेहरारू उनका के बोलली आ ऊ पूरा संसार के जना दिहले कि देखो हम गोई रही राती में हमर मेहरारू हमरा के बोलले बड़ी एगो हमनी के कैसन तुलसीदास बानी जा कि रोज मेहरारू नतिया दो गलवा कहतिया तब वो गमछी झाड़ के टाइटे बने रोज अरे एक एगो तो मेहरारू लागत तरी से जूता चप्पल मारे आ मरद लो पिटाता लो आ दोसर केहू कहता जे का होता है मेहरारू कैसन हमारा मेहरारू अस्त हीरा केहू के मेहरारू विचार करब खाली गावला से ना होई ओकरा के अपना जीवन में उतारला से जब तुलसी बाबा चल दिहले पछा से रत्ना कहली जे स्वामीनाथ अब हमार का हुई कहले जे रे पगली जीवन में केहू माता होला केहू पिता होला केहू भाई होला केहू बंधु होला राम सबकर हवे असली राम सबकर अरे हवन रिश्तेदार जगत में केहू यार हनुमान जी के बारे में लिखल गइल बा अतुलित बलधामम हेम शैलाभ देहम दंजुबन कृशानम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि मनोजवम मारुत तुल्य बेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानर जुध्य मुख्यम श्री राम दूतम शरणम प्रपद्ये हनुमान जी जो संसार को जीत ले उसे वीर कहते हैं आज जो संसार सहित अपने आप इंद्रियों को जीत ले उसे महावीर कहते हैं तराउर नाम परल एह से महावीर की बीरन में रौर वीर
हराउना परल हसे बीरन में बीरहाई हो। भारत की जय हनुमान लगाई, भारत की जय हनुमान लगाई। जय हो। का कहनी वालापन में मुंह में सूरज कली हली छुपाई, इंद्र दिहले वज्र चलाई, ताही छन मूर्छा हुआ आई, पवन देव गोदी में लिहले उठाई। तदेव सब विनती कैले हरनी उनकर पीर अबीरन में रौर बीर। रौर नाम परल से बाप रे बाप ऐसन कौनो देश नहीं है, देश ना विदेश में भी हनुमान जी के पूजा होला। आज भारत में 500 वर्ष के बाद हमने के सनातन धर्मी के आज सपना पूरा भइल बा। आज कनाडा का कहले बा कि 22 जनवरी के विशेष दिन घोषित करके 22 जनवरी के कनाडा बताई 22 जनवरी के विशेष दिन घोषित कैले बा। राष्ट्रीय छुट्टी में ओकरा के सम्मिलित कैले बा। भारत के तो बातें छोड़ी ऐसा ऐसा हमनिए के देशवा में ऐसा ऐसा राज्य बा कि अब तमिलनाडु के सुननी है जब कौन दो मुख्यमंत्री हमें एगो स्टालिन हो कहता जे राम मंदिर के जो प्रसारण बा हमरा राज्य में ना हो। राम मंदिर के जितना प्रसारण होई तो हमरा राज्य के अंदर कनेक्शन काट दिल रहा। तब इज्जत लॉ है रामे के खानदान थोड़े बा। लोग कहता जे रावण मर गई, अभी रावण के खानदान कुल बाड़े अभी रावणों के खानदान देखी हर एक समय भइल बा, पक्ष विपक्ष, दिन रात, सुबह शाम, निमन बाऊ। तो राम के खानदान अभी बाड़े तो रामनवा के खानदान में ऐसा थोड़ा बाकी उम्र खत्म बाड़े से वो बाड़े से अभी तो बाड़े से तो अपन मलिकार के पक्ष छोर से लड़े कि ना लड़े भाव लगल है बबुआ। राउर महिमा जाने के ना उठवनी हाथ में जैसे गेना, राम के भक्त कहीं तुझसे ना, जब भी सवास समाज करे ना, सिया राम के देखवनी सीना चीर, तब बीरन में रौर बीर। राउर नाम परल से
अब हम लास्ट करो अंतिम में कहाँ चली जा ओइजा जहाँ 160 फीट के अगरबत्ती जरती है अच्छा ओइजा चली जा रहे असर आठों सीधी रवे भीतर भूत पिचास रही निडर राउर नमवे हा मंतर तो बीजे बुढ़ा के शरण में रहुआ सिर अबिरन में रहु रबीर चली जाओ दरबार में जहाँ अब हर एक सनातन धर्मी के इच्छा हो गई बाकी खाली हम अयोध्या जाए वह दरबार में चलो जहाँ आज विजय के झंडा लहराता अरे प्रेमा से बोला अरे प्रेमा से बोला श्री सीताराम राधापति घनश्याम बोले बेटा बोलू रे जवान जय जय वीर हनुमान आओ बिगन भाई एगो माला दी तरह का भगवान बनौले राखस गाना बजाना का बहुत बड़ा लयदार बड़ा सेवा करी ले मान सम्मान ही तरी बन रहे दुर्गा माई बनौले रखी आई हल चल जी सुनाई